ठीक छ बाबू। वा वा। आपणेन छोडन याडी चलेगी। सेनच। आपणेन छोडगी, तांडेवाळेन छोडगी, घरेवाळेन छोडगी, बेट बेटान छोडगी। नात्या पण नात्या पंत्यान छोडगी। ई गाम छोडगी, वस्ती। ई गाम छोडगी। ई तालुका छोडगी। पण याडी कत गी? सारी विश्व छोडन चली गी याडी। से विश्व छोडन गी बाबू, पण याडी जती आई। हा। वत चलेगी, वत चलेगी। तो ठीक छ, सेनज मालम छ। वा, वा, वा। पुरे तालुकेन मालम छ, आत कोनी, कती कर्नाटकेन जाव वत मालम छ। हा। मारो सोबती उत्तम महाराज। हा, वनी आज छेनी। नवा पाटीकर। वा, वा, वा। चलेगो। चलेगो, चलेगो। ऊ मन एक काम केमेल तो फक्त केला वो लार लार रे। हा। पूर्ण म समाळू छु। वा। पण हिम्मत देगो बनू बाबा, केला गो तू टेजे प रीस। हा। टेजे प हुबरे लागे तोर 500 नोटा आय केला गो। वा, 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 वा। जो वरो दोस्त। हा। गंगाखेडेरो लक्ष्मण भाऊ। वा। पिंपरीकर रेवाळो गंगाखेडेन रच। वा। ओर नामेती। हा। वा। हमारे गुरुवरेर नामेती 501 रुपया सप्रेम भेट दिना और आते बोल सेवालाल महाराज की जय। वो हनु केगो। आजो, आजो सेवालाल, आजो रे, आजो, आजो। बोल, बोल। आजो, आजो सेवालाल, आजो रे। आजो, आजो सेवालाल, आजो रे, आजो, आजो। अरे। आजो, आजो सेवालाल, आजो रे। आहो। हाक मारे बापून। वा। ओ बापूर। हा, वा। घडी घडी ध्यान करेच, याडी चलेगी। याडी चलेगी। याडी रुक्मा। हा। ये घरेवाळेन मालम। वा, वा। ओ मार भेनेन मालम। मालम। ओ नात्या पोत्यान मालम। वा, वा। हानू का भजन। हा। तार लकडी रेगी हाते बले दो तार लकडी। तार लकडी रेगी हाते बले दो। ए बाबू, तार लकडी भुलागी छ। वा। ये लकडी लेजो, लकडीन। तार खडाऊ रेगे घालन लेजो, तार खडाऊ। ए बोल, बोल। तार खडाऊ रेगे घालन लेजो। तार पगडी रेगी बांधन लेजो, तार पगडी। तार पगडी रेगी बांधन लेजो। मामा विषय आचो काढो। खूप काही। मामा खूप काही आचो विषय काढोच। वा, वा। वो विषय पर भजन निहाळोच। अनु काय? बाई चलेगी। चलेगी। बाईर नामेरो भजन निहाळो, बाईर नामेरो। विषय आचो काढत दिनोच, पण विषय सांभळन लो, वसो रसा, वसो रस। पण याडी कत छ आज? ई याडी आज छ कत? फोटो दकारी स्वतराज। दुकाने पा याडी बेटी। दुकाने पा। अबे छ कान। बेटी केरी छ, मारी याडी कत छ? हा। ओ बेटी सारू भुरिया मोलारी, भुरिया मोलारी। वा। आज कार्य याडी नामेरो छ। छ, छ। आणि याडी नामेती छ। एक दन काई वेगो? एक दन। दक्षक राजा। हा। दक्षक राजारे वेद ना हनु मंडप नाक मेले बापू। हनु सभा। हनु सभा रे। हा। आला। वा। दक्षक राजा। काई किदो? 60 बेटी रे, 60 बेटी। कतरी? 60। 50 अन 10, 60 बेटी रे। वा, वा, वा। 60 बेटीन। काई किदो? आवतन देनाको, ये 59 बेटीन आवतन देनाको। आणि एक बेटी कोनी? कोन पत्रिका कोनी दिनो, पत्रिका आज। कोनी दिनो। सती छोरी। हा। सती छोरीन पत्रिका छेनी, पत्रिका आज। छेनी। छोरी हनु क सती। काई क? मारी से भेने केला, 59 भेने वो मंडपेम डगरगी छे। से सोहळा वेरो छ केला। से सोहळा वेरो छ केला गो। काई धूमधमाट चालरो छ के। काई चालरो छ केला गो, डाग डागिना घालन मारी से भेने केला वो मंडपेम डगरगी छे। हा, हनु गजर चालरो छ गजर। गजर चालरो छ केला गो। हा। कालो सती छोरी वो महादेव कन डगरगी, महादेव कन जाय। हा, महादेव जान केरी पतिराज। आओ। मारी से भेने केला मार बापेर घर डगरगी छे। आओ। मार याडी घर न डगरगी छे, मंडप नाक मेले छ केला गो। वा, वा। अन मन, हा, जायेन आज्ञा दे, आज्ञा दे। सांभळो भजन। सांभळो भजन बाबू। पत्रिका छेनी तो बेटीर कळवळा काई केरो छे प्रेम भजन। का पत्रिका तो छेनी। हा। पत्रिका मत रे द। पण बेटीन जाय जावच। हा। गुरुर घरे शिष्यन जाय जावच। जाय जाव, जाय जावच। भजन्यार घरे झिलकरीन जाय जावच। जाय जावच। हनु वाच छोरी हात पकडली सती। आणि? अन सती जाताळी ओर मालकेन केरी पतिराज। हा। मारे बापेर घरन जाय, मारे बापेर घरन जाय। जाय। जना सती छोरी वात ओ महादेवेन केला पतिराज। हा वा। याडी रे आंगळे बा कार्य वेरो छे। काई झाला साथ, काई झाला साथ। याडी रे आंगळे बा कार्य वेरो छे। काई झाला साथ, काई झाला साथ। याडी रे आंगळे बा कार्य वेरो छे। काई झाला साथ, काई झाला साथ। याडी रे आंगळे मा, बापे रे आंगळे मा कार्य वेरो छ केला। आता काई जलसा। खूप जलसा भरी छ केला गो। हा बा। वो जाग मन जाय, मन जाय। जाय। सती छोरी केरी, बोरे बाला केला। बोल। मानला रे पति, मारे बसा लेला। बोल भाई बोल। याडी रे आंगळे बा कार्य वेरो छे। ए काई झाला साथ, काई झाला साथ। चाल याडी रे आंगळे बा कार्य वेरो छे। ए काई झाला साथ, काई झाला साथ। सती छोरी जान मालके कनती मोकळीस लेलदी। आज्ञा लेलदी। बाबा केला आज्ञा लेलदी। हा। मारे बापेर घर जाय, बापेर घर जाय। जाय। महादेव केरो सती राळीला। बोल, बोल। सोबते बालेला होई नदीला। बोल बिलू, बोल। बापेरे आंगळे बा कार्य वे। टोकणीच लेलदी। लेले जाणी। आणि वो नंदीन सोबतेन लेलदी बापू। हा बा। अन छोरी। कत जावा दे। याडी बापेरे घर जारी, घर जारी। आन देख बाई, सती छोरी चली आव। हा। 59 भेने हनु मंडपेन बेटी वेरी, गादी गलचा घालताणी, दाग दागना घालन। हनु बाई बेटी जूच बेटी वेरी के? जो मारी भेने बेटी छे, हा, जो बेटी वेरी। वा, वा। मालकेन सोबत लेताणी बेटी, सोबत लेन। बेटी। सती छोरी बोलावो रे बापेना। बोल बे। मानला रे पिता मारी वातेना। वा, वा, वा। याडी रे आगळ माकारी आवे रे। ए काई झालं साये, काई झालं साये। ओ याडी रे आगळ माकारी आवे रे। काई झालं साये, काई झालं साये। सती छोरी मंडपेम आवगी छ। हा। देख री, से भेने। एक जाग छ। एक जाग बेटी छ। कोई? पूर्ण गादी नाकन बेटी छ। हा, बेटी छ असं नाकताणी। हा के लागो। हा। जना। वा, वा। बाप उभे रो, बापे सामू छोरी देखरी, बापे सामू जे। देखे री। सती छोरी बापे सामू देखरी ना, बापेरो चेहरा। हा। वळो हेगो, वळो जे। हेगो। सती छोरी जारी याडी रे कना। अरे भाई। याडी मारी वातेला। याडी रे आगळ माकारी आवे रे। ए काई झालं साये, काई झालं साये। याडी रे आगळ माकारी आवे रे। ए काई झालं साये, काई झालं साये। सती छोरी बापेन छोड दिनी। छोडताणी। आणि याडी कन चाली, याडी कन जाय। चाली। याडी देखलीदी छोरी सामू। हा ना। सती छोरी डिलेप काई रे? काई रे? मंगळसूत्र काई? धोळ साडी। हा, फाटकच रे। फाटकच रे। हा। आन कपाळेन विभूत लगाड मेली छोरी। आई। आन छोरी याडी कन चलेगी, याडी कन जाय। चलेगी। ना याडी देखलीदी छोरी सामू। दीटी। मार 59 भेने के लागो। हा। से दागदागिना घालन आमेली छे। झळ, झळ, अन झळ। मार एकली छोरी। हा। हानू का हेगो, हानू का जाय? जना सती छोरी केरी। काई केरी? दाग दागिनारी काई कमी छेनी। काल पती मन घाले देनी। ए दाग दागिनारी काई कमी छेनी। पती मन घाले देनी। दाग दागिनारी काई कमी छेनी। ए पती मन घाले देनी। दाग दागिनारी काई कमी छेनी। पती मन घाले देनी। दाग दागिनारी काई कमी छेनी। ए पती मन घाले देनी। हाय भजन समजताणी उत्तम महाराज। वा। केरवाडीकर। हा। आणि उत्तम महाराज नवापाटीकर। वा, वा। मामा भांजे समदी। हा। म उंदरो शिष्य छु। वा। आणि वोज मन शिका मेले छ। वा, वा। भजन आचो चाल्याळो छ। परभातीर 8 वाजता मन हाले दो, पण भजन आचो ह्याळो छ, वो दोई समदी। 21 रुपया सप्रेम भेटो, राते बोल सेवालाल महाराज की जय। दाग दागिनारी काई कमी छेनी। सती छोरी केरी, मोरे मालकेना। पाटी मार कळजेकन टकडा छू। भूलेस मत। हरदा रेकार्ड एकांद दाड़ मई डगर जायू। हा। पण ओर सामती 21 रुपया सप्रेम भेट हानु मामा छ। मामा तुम्हार सोबत चीनको उठ। चीनको उठ खाली। डाग डागीलारी काई कमी छेनी। डाग डागीलारी काई कमी छेनी। हो, हो, हो। सती छोरी महाराज महादेवेन केलाग, मन तो चिटी छेनी। मारी भेने तो केलागो शेठ डगर गी छ केलागो जेर जेरवाने पर बेसताणी। जना महादेवेन केलाग, पति छोडिया मेलिया मायरे माप। मेलिया मायरे माप। पति छोडिया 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 मेलिया मायरे माप। मारी भेन चलेगी रे मायरे माप। मारी भेन चलेगी रे मायरे माप। मन करमेनी जारो रे मायरे माप। मन करमेनी जारो रे तारे कना। 59 भेने जे माहिती कश्यपेन 13 दे मेले। इंद्रेना 27, चंद्रेना 27 दे मेले, अन कश्यपेन 13। ओर सारू पत सूर्यान छ, वायुन छ, असे केलागो सालीमेन दे मेले छ। अन एक जे सती नामेर छोरी जको महादेवेन छ, महादेवेना। जना वो टाइमेना नंदी पर बेसगी बाई। हा। अन बापेर घर चली आव, बापेर घर जा। हा। संग्राम किशन चव्हाण, रेवाळो चाटोरी। हा, वने समुती 51 रुपया पारितोषिक आवच, धन्यवाद। ओर साथोसाथ परसराम जेसू चव्हाण, वो युवाई समुती 21 रुपया पारितोषिक आव, युवाई 101। ओर सारू केलाग भेन, मालकेन केरी छ। पति छोडिया मेलिया मायरे माप। पति छोडिया मेलिया मायरे माप। पति छोडिया मेलिया मायरे माप। हा, गोविंद राठोड रेवाळो चाटोरी, वंदू सामती 21 रुपया पारितोषिक आवच, धन्यवाद। ओ दिने खातेती आदिमाया शक्ती श्री सेवालाल महाराजाने खातेती दी 1 विश्वास पळगु। सद्गुरुनाथ भगवान की जय। चली आवे बाई मारी चली आव। चली आवे बाई मारी चली आव। सतीनामेर छोरी, बापेर वत कार्य छ, मंडप लगाडताणी केलागो, आज मारी से भेने वत चलेगी छ। हमेन केलागो कुणसी पत्रिकार मान पान छेनी। जना मालकेनी नवरी, जना मालक केलागो, उतांडरो केलागो, लारेर बारीज मारो अपमान करनाकोच केलागो। काई आवाळो छे? म काई आवाळो छेनी केलागो। हा। तोन जार हेणो तो उद्या आपणो नंदी बेटोच केलागो, नंदी पर बेस। आणि चली जो। हाय गणेश सैना सोबतेम लेल आणि तू जला केलागो, म वरदारेन आयवाळो जा। अतराच कोनी। हा। एखादी ससरेर वत दसरा रेणो, मालकण केवाळ चालनी जावा। जना मालक केवाळो, मार लार काम छ, म आवाळो कोनी। तोन काई हेगो? कोनी केलागो, रोन मारो जमीन, पण एकान बार केलागो, मारो बाप भांड बी दिनी म्हणून तोन। पण आजेर कार्यान केलागो तोन आणू लागच। म केलागो आजेर कार्यान आयवाळो जा। ओर सारू, वो लोक ओसो कार्य करन चलेगे, ओसच वात आपणे बी संसारेम छ। एकान टाइमेन मालकण जर मनाई तो मालक जाईनी। वेळेरो बंधन छ मारे भाईयो। सुंदर असे टपार माई विषय चालरो छ आणि विषय सांभळे सरीको छ। बोल सेवालाल महाराज की जय।